ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1142 दँ बछलाथ्व नवमी मंगलबारया दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हिया न्हिथंया ज्याझ्वः WNO daily broadcast ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना जि नितु डंगोल। WDB ज्याझ्वः न्हिया न्हिथं बहनी जुयाः गुताताः इलंनिसें 1-1/2 जुम पाखें जोइन जुयाः नापं WNO या फेसबुक लाइभ पाखें नं स्वयादी फइ। अथे हे छिकपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा ज्याझ्वःया अन्त्यय् जुम पाखें जुयादीगु जूसा ल्हाः ल्ह्वनाः अथे हे फेसबुक लाइभय् नं कमेन्ट यानाः न्ह्यसः तयादी फइ। अथे हे WNO पाखें, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें नेवाः भाय् गुगलय् दुथ्याकेगु आजु तयाः Google Translation and Validation Session नं न्हिया न्हिथं सनिलया 7:30 ताःइलंनिसें न्ह्याका वयाच्वनागु नं जानकारी बियाच्वना। छिकपिन्सं नं थ्व ऐतिहासिक ज्याझ्वलय् ब्वति कयादी फइ, नापं ब्वति कयादीत नं इनाप यानाच्वना। धासें आः धाःसा थौंया थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। WDB ज्याझ्वलय् हलिमय् च्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं, थःगु योगदान बिया वयाच्वनादीपिं हनेबहःपिं पाहांपिं व्यक्तित्वपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थुकिया झ्वलय् WDB या थौंया 285 ब्वय् पाहां जुयादी, वय्कः जुयादी वाद्यवादक पाहां। अथे हे वय्कलं आपालं नेवाः बाजं, नेवाः लोक बाजं स्यनादीगु दु धाःसा वय्कः थौंकन्हय् दाफा संगीत ख्यलय् ज्या याना वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस वय्कःया थ्व हे लोक बाजं प्रति वय्कःया माया, अथे हे वय्कःया थ्व हे ज्या, थ्व लोक बाजा प्रति वय्कःया पलाःया बारे खँल्हाबल्हा यायेगु जुइ धासें दक्वसिबय् न्हापां वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा, ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। ज्वजलपा। हजुर, अले म्हफु? दक्व म्हफु, छिगु म्हफु? हजुर, जि नं दक्व पाय्छि जु। अले थौंकन्हय् चाहिँ छुकी व्यस्त जुयादी, गुकथं ई न्ह्यानाच्वंगु दु छु? जिगु चाहिँ पढाइलय् खः, जि ब्याचलर्स यानाच्वनागु दु, BFA, म्युजिकलय् यानाच्वनागु दु, क्लासिकल म्युजिक हे। अले बहनीपति चाहिँ जिगु थन छेँय् हे क्लास जुइच्वंगु दु। उकी चाहिँ आः जि धिमे व बाँसुरी स्यनाच्वनागु दु। ए, धाःबलय् सुथय् चाहिँ छि स्टुडेन्ट जुल, बहनी चाहिँ छि टिचर धायेमाल। टिचर ला मखु, स्टुडेन्ट हे खः हःसा। हजुर, ए। थः नं स्यनी, मेपिन्त नं स्यनी हो। हजुर, हजुर। अय्सा बच्छि बच्छि धायेमाल, बच्छि टिचर, बच्छि स्टुडेन्ट धायेमाल। 50-50%। हजुर। अले आः छि ब्याचलर ब्वनाच्वनादिउ दु धकाः धयादिल, क्लासिक म्युजिक मला। +2 नं छि म्युजिक पाखें यानादिउ खः कि गथे खः? मखु, जिगु +2 चाहिँ HM व कम्प्युटर साइन्स खः। हजुर। अले +2 लिपा जक जि म्युजिक हे खः। हजुर। अले धाःबलय् थ्व ब्याचलर निसें जक म्युजिक क्षेत्रय् छितः इन्ट्रेस्ट दु खः कि ब्याचलर सुरु जूनिसें कि मचानिसें थ्व क्षेत्रय् चाहिँ इन्ट्रेस्ट दु खः? अनेस्टली धायेगु खःसा जिगु 10 पछि खः। छाय्धाःसा जि 10 न्ह्यः चाहिँ जितः छुं नं इन्स्ट्रुमेन्ट हे मवः, थाय् मवः, भुइ नं मवः। 10 लिपा चाहिँ झीथाय् थन ब्रह्मत्वालय् श्वेत भैरव बाजा खलः धकाः छगू इस्टाब्लिस जुल। उकी चाहिँ जितः धिमे स्यनेगु कुतः जूगु खः। अले उकी नं जि धिमे जक स्यनाच्वना। अले जि 12 पास जुयाः जक जि मेगु मेगु क्षेत्रलय् वनागु खः। अननिसें चाहिँ म्युजिकय् नं इन्ट्रेस्ट जुल। अले थः हे छगू ग्रुप फर्म यानाः वयाच्वनागु दु आः तक। हजुर। अले धाःबलय् छि थ्व श्वेत छु धयादिया? श्वेत भैरव बाजा खलः। श्वेत भैरव बाजा खलः, हजुर। उकी सुरु जूनिसें जक छि थ्व इन्ट्रेस्ट दु धायेमाली कि गथे धायेमाली? अथे धायेमाली का। पहिला स्कुल टाइमिङय् जूबलय् चाहिँ जि छु खना धाःसा, प्यारेन्टल सपोर्ट मरु जुल। न्ह्यागु याःसां 10 लिपा या धाःगु जुलिं नं अथे जुइ फु का। व हे जुयाः नं खः। हजुर। धाःबलय् दैनि, मस्तय्त चाहिँ छु याये धकाः इन्ट्रेस्ट तःसा चाहिँ आः मखु, पहिला ब्वने ब्वँ धकाः धाइ जि। सेम, जिगु नं व हे खः। दक्व 10 लिपा जुल। ठीक हे जु। 10 लिपा हे याना दक्व हे। हजुर। धाःबलय् अले 10 सिबें न्ह्यः छि हाई स्कुल टाइमय् जूबलय् नं, अबलय् नं इन्ट्रेस्ट, म्युजिक प्रति चाहिँ इन्ट्रेस्ट दु? अबलय् चाहिँ जिगु छगू मेमोरी नं दु, छाय्धाःसा नवरात जि न्ह्याबलें वना अबलय्। हजुर। अथे मचाबलय् अथे ल्याङ्ल्याङ फ्ल्याङ्फ्ल्याङ याना वनाच्वने ड्याडी नाप। अले अबलय् बाजा बाँसुरी थाइबलय् इन्ट्रेस्ट ला दइ हे दइ, झीसं छु छु स्वल व हे इन्ट्रेस्ट दइ मचाबलय्। अबलय् स्यने कुतः यानागु खः, तर SLC लिपा धाःगु जुलिं चाहिँ व हे जुयाः नं खः। अबलय् स्यं जूसा आः छुं जुइ कि। हजुर। अबलय् स्यं जूसा थ्व भन्दा लेभल अप जुइ फइ कि। त्यो छगू चाहिँ रिग्रेट दु का जिगु नाप। अबलय् स्यंसा चाहिँ अझै बांलाइ कि। अथे जूसां नं आः गबलें छुं सय्केगु निंतिं, गबलें छुं पलाः न्यायेकेगु निंतिं लिपा हइ मखु धकाः धयादिसँ। व नं खः। हजुर, अले आः छि आः व जुन इलंनिसें छि थ्व म्युजिक क्षेत्रय् झायादिल नि, दकसिबय् न्हापां चाहिँ छु म्युजिक चाहिँ छु बाजं चाहिँ स्यनादिया? ए, जिगु फर्स्ट इन्स्ट्रुमेन्ट धिमे बाजा खः। धिमे बाजा चाहिँ झीगु त्वालय् गुफा त्वाःया गुरु सुनिल महर्जन वय्कलं वयाः जितः स्यनाब्यूगु खः। अच्छा। अले छितः थौंकन्हय् स्वयेबलय् चाहिँ छु छु बाजं वः? जि फर्स्टय् स्यनागु धिमे जुल। धिमे वः, कोचाखिं, दमुखिं, नाय्खिं, दाफाखिं जुल, बाँसुरी, गिटार यानाच्वनागु दु जिं, क्लासिकल तबला, जिगु पढाइ हे तबलायागु खः आः। अले स्ट्रिङ इन्स्ट्रुमेन्ट खः जिगु चाहिँ मेन, छाला वाद्यपिं चाहिँ जिगु मेन खः। अच्छा। अले व दइ नि, थ्योरिटिकल ब्वनीबलय् खय्त ला प्र्याक्टिकल नं जुइ जुइ, उके ब्वनीबलय् मला। गुलि तक जुन कन्सेप्ट गुलि तक दइ, अले गुलि तक चाहिँ उइत प्र्याक्टिकल यंके चाहिँ गुलि तक अःपु गथे च्वं? थ्योरिटिकली चाहिँ जिं आः खनाबलय् इन्डियन क्लासिकल, जिं इन्डियन क्लासिकल म्युजिक ब्वनाच्वनागु दु आः ब्याचलर चाहिँ। व ब्वनाः चाहिँ जितः नेवारी क्लासिकल जुन चाहिँ जिगु दाफा म्युजिक दु नि, राग बेस्ड सिस्टम, व हंकेत चाहिँ यक्व हे हेल्प जुल जितः, छाय्धाःसा झीगु नेवारय् चाहिँ लिपि च्वयेगु बानी मदु छु। पहिला पहिलानिसें ओरली दक्व ओरली पास जुइच्वंगु जुल। आः झी जस्तै नयाँ जेनेरेसनपिन्सं चाहिँ उइत हे आः झी प्र्याक्टिकल त नं थ्योरिटिकली यंकाः यानाच्वनागु दु। व चाहिँ लिपा मेपिन्त स्यनीबलय् चाहिँ यक्व हःपुइ का उके यानाः चाहिँ। अच्छा। अच्छा। अले आः छि आः दइ नि संगीतयात परिभाषा बीमाःसा चाहिँ गुकथं बियादी? छिगु विचारय् चाहिँ संगीत चाहिँ छु खः? संगीत धाःगु जिगु विचारय् चाहिँ सेल्फ लभ खः, छाय्धाःसा थःम्हेस्यां संगीत बज्याकाः थःम्हेसित हे चित्त बुझे मजूसा व संगीत हे जुइ मखु। पहिला थःम्हेसित चित्त बुझे जुइमाल, अले जक मेपिन्त यइ का व। संगीत आः दक्वपिन्सं मेमेगु कथं काइ, मला जिं चाहिँ सेल्फ लभयागु हिसाबं काये। अच्छा। अले थ्व संगीतपाखें चाहिँ गुलि तक मेडिटेसनय् चाहिँ गुलि तक ज्या याइ ले? दइ नि, आः संगीत स्यनेगु निंतिं, नापं आः संगीत बजायेगु निंतिं, आः थायेगु निंतिं, छुं बाजं थायेगु निंतिं ला छगू कामनेस माल, छगू दइ नि, जस्ट मेडिटेसन चाहिँ खः धकाः धाइ नि सा, गुलि तक चाहिँ पाय्छि जू? व यक्व हे पाय्छि खः, छाय्धाःसा झीसं नं साधना धकाः प्र्याक्टिस याइ, साधना धाइ वइत चाहिँ झीसं चाहिँ। व प्र्याक्टिस याःबलय् चाहिँ झी आः, जि मोस्टली तबलाय् यानाच्वना व साधना चाहिँ। झी आः मेडिटेसन नं झीगु आः घन्टौं छगू थासय् च्वनाः यानाच्वनी नि सा आनन्द जुइ झीगु शरीरत। जि साधना याःबलय् नं जि म्याक्सिमम 7 घण्टा च्वनागु दु। अथे च्वनाः तबला जक थानाच्वनेगु। अथे यानाः 7 घण्टा, व 7 घण्टा चाहिँ प्र्याक्टिस धायेबलय् दनेगु नं मखु। अच्छा। च्वन कि च्वनु च्वनु हे जुइ का। अथे यानागु दु। उके चाहिँ आः झीत नं फ्रेस जुइ। तबला बज्याना बज्याना झीत हे फ्रेस जुइ का व यानाः चाहिँ। अले व छिं नकतिनि धयादिल नि, 7 घण्टा तक मेडिटेसन रूपय् च्वनादी धकाः धया। अले गुलि तक थाकु, गुलि तक न्ह्यइपुसा, आः ई वंगु हे मचायागु खः कि गथे जुइ? ई वं आः थथे खः। आः झीसं नं छुं फिल्म स्वल कि व टाइम ला यादै दइ मखु नि, फिल्म ला सिधै हुइ नि। अच्छा। तबला नं अथे खः। आः झीसं प्र्याक्टिस यानाच्वनीबलय् आः झी व फिलय् डुबे जुइच्वनी। अबलय् झीगु टाइम वंगु सी मखु का। हजुर। अले आः छिं नं स्यना, बहनी चाहिँ छिं नं स्यना बियाच्वनागु दु धकाः धयादिल मला। हजुर। आः छिं थःम्हेस्यां स्यना कयागु नाप आः छिं स्यना बियाच्वनागु उके चाहिँ गुलि तक न्ह्यइपुसा, गुलि तक थाकु गथे च्वं? उके अलमोस्ट दक्व टेक्निक ला सेम हे खः। तर आः भचा डिफरेन्ट धाःबलय् चाहिँ जि आः मात्राया चाहिँ डिभिजन यानाः स्यनाच्वनागु दु। हजुर। जि स्यनीबलय् चाहिँ अयो भास डिभिजन मयाः, आः चाहिँ झीसं डिभिजन यानाः तबलाया हे एक्जाम्पल कयाः चाहिँ धिमेलय् नं तयातयागु दु का। हजुर। अले आः छि प्रायः लोक बाजं, नेवाः बाजं स्यनाच्वनादीगु दु मला। हजुर। गुके दैनिक थौंकन्हय् ला गिटार, अयोपति पियानो ला स्यनाच्वना। गुकथं चाहिँ छितः नेवाः बाजं, लोक बाजंलय् आकर्षित जुल? नेवाः बाजं जिगु फर्स्ट इन्स्ट्रुमेन्ट जूनिं नं खः कि थें च्वं, छाय्धाःसा जिगु फर्स्ट इन्स्ट्रुमेन्ट हे धिमे खः। आः तक जितः यःगु बाजा हे धिमे खः। अले खास जि काठमाडौं युनिभर्सिटीले धिमेले ब्याचलर्स याये धकाः स्वयाच्वनागु खः, तर फाइनेन्सियली चाहिँ जितः सपोर्ट मजूगुलिं चाहिँ जि केयुले वनाः क्लासिकल इन्डियन स्यनागु खः। आः व जि लोक्यालिटी नं नेवाः हे च्वइच्वं, नेवाः लोक्यालिटी खः, जिगु छेँ थन ब्रह्मत्वालय् खः, कोर सिटी दुने खः। अनि न्ह्याबलें न्यना वइच्वंगु बाजापिं नं जुया नं जुइफु, जितः थुके हे आकर्षित जूगु। हजुर। अले आः छितः दइ नि थ्व इन्स्ट्रुमेन्ट स्यनेत चाहिँ गुलि तक टाइम लगे जुल? थ्व धिमे बाजं स्यनेत खयेत ला गथे थाकु धकाः धाइ, ल्हाःसे थें अथे धकाः धाइ नि सा। छितः चाहिँ गुलि टाइम लगे जुल थ्व स्यनेत? झीगु धिमे स्यनेगु छगू कोर्स कन्टेन्ट जुइ नि, अथे हे जुइ छगू। धिमे स्यनेगु धकाः चाहिँ झीगु अलमोस्ट 3.5 मन्थ्स जुइ, 3 मन्थ्स एस्टिमेटेड याना। 3 महिनाले झी स्यने फइ का धिमे चाहिँ। अब दुने जुल, हानं पिने वन कि इपिनि एक्सपिरियन्स अनुसार हे इमिसं थाये फइ का। व ल्हाः स्याइ धाःगु चाहिँ धाइ जक खः का, अथे चाहिँ जुइ मखु। अच्छा। अच्छा। अले आः दइ नि, छिगु निंतिं चाहिँ दइ नि, थ्व गुलि नं नेवाः बाजं स्यनाच्वनादीगु दु। उकिया निंतिं चाहिँ छुं छि सुं मनूयात छितः यःम्ह सुं, छि फलो यानादीम्ह सुं दु? या दा छु, छिगु इन्स्पिरेसन धायेमाल, सुं वाद्यवादक सुं दु? जिगु इन्स्पिरेसन न्हुचेबहादुर डंगोल सर खः। हजुर। वय्कःया यक्व भिडियो स्वया जि पहिला। हजुर। अले वय्कःया व जेनेरेसनले जुन चाहिँ परिवर्तन याःगु दु, व चाहिँ यायेत यक्व हे थाकु का। जि चाहिँ वय्कःयात हे छगू रोल मोडल कयाच्वनागु आः तक। अच्छा। अले धायेबलय् आः वय्कःपाखें, वय्कःयापट्टि भिडियोपाखें या धाये वय्कःयात स्वयाः गुलि तक स्यना कयाच्वनादीगु दु? यक्व हे, जि चाहिँ वय्कः नाप पर्सनली क्लास चाहिँ मकाया। छाय्धाःसा अय् क्याउ अपर्च्युनिटी मवःनि जितः चाहिँ सरया नाप। तर सरया नाप चाहिँ यक्व प्रोग्राम नाप झी लाःगु दु। उखुन्हु रिसेन्टली इकोज इन the valley यो प्रोग्रामय् चाहिँ झी उमा महेश्वरय् छगू प्रोग्रामय् नाप लाःगु खः। अय् प्रोग्रामय् जक झी नापलानागु दु, व भन्दा मेगु प्रोग्रामय् मदु। आः वय्कः नाप स्यनेगु धाइगु हे युट्युबय् स्वल वय्कःया भिडियो। अले वयात हे कपी याःगु, व हे जुइच्वंगु दु जिगु नाप चाहिँ। हजुर, अले अथे आः छि न्हाचः नं धयादिल, सय्का छि ब्याचलर सुरु जूनिसें सय्का वयाच्वनादिउ, नापं आः थौंकन्हय् नं स्यनाच्वनादिउ दु धकाः धयादिल मला। हजुर। व इलय् दइ नि मिस्तय् पति सहभागिता चाहिँ छि गुकथं खनादिया, आः थौंकन्हय् छि स्यनीबलय् चाहिँ गुकथं मिस्तय् चाहिँ गुलि तक दइ नि, वय्कःपिं चाहिँ गुलि तक पार्टिसिपेट जुयादी, स्यनेत झायादी? झीगु बाजा खलःलय् चाहिँ, झीगु श्वेत भैरव बाजा खलःलय् चाहिँ मिजंपिं भन्दा मिस्तपिनि जनसंख्या चाहिँ अप्वः दु का आः चाहिँ। अले झीसं चाहिँ रिसेन्टली 4-5 इयर्स, झीगु 5 इयर्स जुल जि बाजा स्यनेगु यानागु। अबलय् झीसं चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड छुट्यायेगु चलन दु। धिमे स्यनीबलय् नं छु बांलाः धकाः फर्स्ट, सेकेन्ड कम्पिटिसन यायेगु चलन दु। उकी चाहिँ आः तक फर्स्ट चाहिँ मिसा हे जुइच्वंगु दु। आः तक हे मिजं भन्दा मिसापिनि इन्ट्रेस्ट, अले इपिनिगु प्यासन चाहिँ यक्व खने दु का, मिजं भन्दा। हजुर। अले अथे आः गैर नेवारपिं नं पार्टिसिपेट जूगु दु, गैर नेवारपिन्सं नं स्यंगु दु? गैर नेवारपिन्सं धिमे अयो चाहिँ स्यं मवः, तबला, फ्लुट चाहिँ स्यं वइच्वंगु दु। अले वय्कःपिनि पति रेस्पोन्स चाहिँ गुकथं ताय्कादिया छु, आः छितः छु स्टुडेन्ट जुल धायेमाली मला, गुकथं चाहिँ गय् पति रेस्पोन्स वइच्वंगु दु? गैर नेवारपिनिगु कि नेवारपिनिगु? गैर नेवारपिनिगु। ए, वय्कःपिन्सं आः तबला अयो स्यनाच्वंगु दु। आः इपिनिगु नं इन्ट्रेस्ट चाहिँ धिमे अथे दु। आः झीसं चाहिँ आः नयाँ ब्याच सुरु यायेबलय् वा धाइगु दु। आः झीसं चाहिँ अयो जातपात अयो चाहिँ मयाना। न्ह्याम्ह वःसां ज्यू, नेवाः हे जुइमाः धाःगु नं मदु। गैर नेवाः जूसां ज्यू, न्ह्याम्ह जूसां ज्यू। हजुर, धाःबलय् एज नं म्याटर मरु, नापं कास्ट नं म्याटर मरु। कास्ट नं म्याटर मरु। कास्ट ला गबलें म्याटर याये मज्यू, अयो थयो के। हजुर। अले आः जिं पोस्ट खन छु, फेसबुक पाखें पोस्ट खन चाहिँ धिमे एन्ड बाँसुरी कोर्स धकाः थ्व छिगु पाखें खः? अँ, जिगु पाखें खः। हजुर। अले थ्व कोर्स आः छु थ्व गुथिपाखें सुरु जुइत्यंगु खः कि गथे खः? ए, जि पर्सनल खः कि गथे खः? पर्सनल खः, जिगु गुथिलय् चाहिँ बाजं मदु। हजुर। आः जि यानाच्वनागु त दक्व थःम्हेसिं पर्सनल एक्सपेन्सेस हे खः। अच्छा। धायेबलय् थ्व आः फर्स्ट टाइम खः कि पहिला नं यानादीगु दुने खः कि गथे खः? 5 वर्ष जुल। अच्छा। थ्व यानाच्वनागु चाहिँ। अच्छा। जि न्हू न्हू खः। पुलांम्ह मनू चाहिँ मखु। 5 वर्ष जक जुल यानाच्वनागु दक्व। इभन 5 इयर्स धाःबलय् ला यक्व पुलांगु खः नि। मेपिनिगु कम्पेयर मखु का। जि नयाँ हे खः। अच्छा। गुथिपिं ला सयौं वर्ष पुलांगु जुल। आः जि पर्सनली यानाच्वनागु चाहिँ 5 वर्ष जक जुल। अच्छा। अले आः थ्व छि कोर्स थ्व यानाच्वनादियो, थ्व कोर्सया निंतिं छि थ्व गुलि नं थ्व सःताच्वनादियो दु नि। आः थ्व 5 वर्ष दत धकाः धयादिल। गुलि तक दैनि मस्त त गुलि तक योपति पार्टिसिपेन्ट दु, गुलि ग्वःम्ह चाहिँ छि स्यनादिया गथे दु? ए, मस्तपिं ला यक्व हे दु, तर टाइम अनुसार इपिनिगु नं जब जुइ। पहिला पहिला ला एसएलसी लिपा स्यं वन मनूपिं नं, मस्तपिं नं। अले 12 तक बांलाक स्यना, हानं ब्याचलर्स थ्यनीबलय् इपिनिगु नं ज्या छु छु जुइ। व हे जुयाः नं आः चाहिँ एक्टिभ मेम्बर्स धकाः झीगु 40 जना जति दु। अले आः जात्राबलय्, अयोबलय् इपिं नं इच्छा दइ निसा, बिदा जुइबलय् वइपिं चाहिँ अथे दइ। यक्व चाहिँ, यक्व मनूपिं चाहिँ ग्रुप त्वःता वनी नं माः, छाय् धाःसा फ्यामिली प्रेसर अयो खँ यक्व हे खने दु आः चाहिँ। पहिला मचाबलय् इन्ट्रेस्ट जुल, आः व बाध्यता नं त्वःते माःगु जुल का। जिगु नं अथे खः, असां नं म्यानेज यानाच्वनागु दु जि चाहिँ। अच्छा। थौंकन्हय् धायेबलय् छितः चाहिँ छिपाखें चाहिँ सपोर्ट दु धायेमाल? Not totally. Totally चाहिँ धाये मखु। अच्छा। उखुन्हु छिसं पुजल दाइया नं इन्टरभ्यू काःगु जि। अच्छा, अच्छा। न्यनाच्वना, पुजल दाइया जिगु स्टोरी अथे खः। Not totally. Support नं दु। हजुर, हजुर। सपोर्ट चाहिँ दु धायेमाल। सपोर्ट नं दु, सपोर्ट नं मदु। हजुर। उकी नं 50-50% धायेमाल। हजुर। अथे आः छि आः दाफा बाजं नं दाफा म्युजिक ज्या यानाच्वनादियो धाःगु दु मला। थ्व दाफाया अर्थ चाहिँ छि गुकथं बियादी, दाफा धाःगु चाहिँ गयोपति बाजंयात धाइ खः कि गथे खः? दाफा धाःगु छगू जनर अफ म्युजिक खः, जस्तै भजन, हिम जुल, दाफा नं छगू हिम हे खः। हिम धाःगु आः द्यःपिनि गुणगान याःगु पति जुल। आः दाफाले नं द्यःपिनि नं गुणगान जुइ, अले झीगु नेवाःपिनि हिस्ट्रीया बारे नं च्वयातःगु दु दाफाले चाहिँ। आः उयो व दाफा व भजनय् छु डिफरेन्स धाःसा चाहिँ, आः दाफाले चाहिँ हाडे धाःगु छगू शब्द युज जुइ। व हाडे नं टाइमिङ नं डिटरमाइन याइ, अले व हाडे नं चाहिँ झीगु स्केल नं डिटरमाइन याइ। व चाहिँ जुन भजनय् चाहिँ खने दइ मखु। अले भजनय् चाहिँ आः तबला, पसिमा, न्ह्यागु थासं झीगु। त दाफाले कम्पलसरी चाहिँ दाफा खिं हे धायेमाः। दाफाया चाहिँ जनर व खः। अच्छा। अले दाफा चाहिँ, हजुर, दाफा चाहिँ नेवाः कल्चर नं मखु नं धाइ छुं छुं विद्वान मनूपिन्सं। जनकपुरया कल्चर, मैथिली, मिथिलाया कल्चर खः। अले अन चाहिँ मुसलमानपिन्सं जब अट्याक यात, इपिं चाहिँ काठमाडौं दुने वयेबलय् चाहिँ इपिनिगु व कल्चर नं थन हे ज्वना वः। अले नेवाःपिन्सं चाहिँ व कल्चर चाहिँ लिपा अपनय् याःगु नं धाइ। व हे जुयाः नं दाफा मेलय् नं झीगु यक्व शब्द चाहिँ मैथिली भाय् नं दु। अथे जुयाः नं। हजुर। अले आः छिं नकतिनि धयादिल, द्यःपिनिगु पति गुणगान धकाः धयादिल। मतलब थ्व धायेबलय् आः थ्व दाफा मे चाहिँ पुलांगु पति धायेमाल। यक्व पुलांगु पति खः दाफा मे चाहिँ। आः व दक्व इन्स्क्रिप्सन अयो छुं नं मदु जुनि चाहिँ आः झी यक्व पुलांगु धाये बाहेक छुं नं अप्सन हे मदु। एस्टिमेट याःगु छुं व स्ट्रक्चर हे मदु छु दाफाले। आः च्वयातःगु नं मदु गबलय् खः धकाः। तर मल्लकालया चाहिँ धाये फइ। छाय्धाःसा मल्ल राजापिनि नां यक्व खने दु दाफा मेलय्। अले थ्व आः छिं आः थ्व दाफा मे हालादी नि, थुकी स्क्रिप्ट दु कि गथे खः? गुकथं चाहिँ हालादी कि जेनेरेसन टु जेनेरेसन स्यनादी खः कि गथे खः? गुथिया हिसाबं वन धाःसा चाहिँ इपिनिगु कवः छुटे है, गुथिले चाहिँ छगू धिमे, तग्वः धिमे जुल, छगू दाफा खिं जुल। इपिन्सं चाहिँ 12 वर्षय् छकः अथे यानाः स्यनाच्वंगु दु। आः थौंकन्हय् चाहिँ 6 वर्षय् नं स्यनाच्वंगु दु गुथिपिन्सं। अब मनू मगाना जुइ प्रोबेबली। अले आः जिगु ला थन गुथि नं मखु, छुं नं मखु। व हे जुयाः झीसं चाहिँ आः 2 वर्षय् छकः अथे यानाः स्यनाच्वनागु दु। हजुर। अले हजुर। हजुर, धयादिसँ, धयादिसँ। अले जिं खनागु चाहिँ बाँसुरी धिमे भन्दा पनि डाफालय् चाहिँ भचा कम मनूपिं इन्ट्रेस्ट दु। छाय्धाःसा डाफा म्युजिक छगू ला क्लासिकल म्युजिक हे जुल, सेमी क्लासिकल म्युजिक धायेमाली। अले उकी चाहिँ भचा स्यनेत नं थाकु, अले थौंकन्हय् मचापिनिगु व इन्ट्रेस्ट नं मखु धायेमाली का उकी चाहिँ, व हे जुयाः नं। हजुर। अले आः अथे आः थुकी इन्ट्रेस्ट मरु धकाः धयादिल, मला नाप आः छिगु थ्व बाँसुरी व धिमे कोर्स यानाच्वनादिउ दु नि। अबलय् नं आः दइ नि, जितः थ्व चाहिँ मखु, बरु गिटार स्यनाब्यु या किबोर्ड त स्यनाब्यु, अथे धकाः ड्रम स्यनाब्यु धकाः अथे धाइ कि धाइ मखु? थ्व आः छिगु जुन कोर्स यानाच्वनागु दु, थ्व ला आः नेवाः बाजं जुल, मला थुकी चाहिँ छि धिमे, आः 5 वर्षनिसें धिमे नाप बाँसुरी स्यना वयाच्वनागु दु। थुकी सःता बरु झीत बरु गिटार स्यँ, जि थ्व मनू हइबी, थुलि मनू हइबी, बरु थुलि थुकी यक्व मनूत दइ, थ्व स्यँ धकाः अथे धाइ दु कि मरु? यो रिक्वेस्ट चाहिँ जिगु पर्सनली चाहिँ मवः, तर जि स्कुलय् नं ज्या यानाच्वनागु दु। स्कुलय् चाहिँ टिचरपिन्सं धाः का। आः व प्रायः स्कुलया स्टुडेन्टपिनिगु नं इच्छा ला गिटार हे जुइ नि सा। गिटार, पियानो, ड्रम्स हे जुइ। स्कुलय् चाहिँ यो खँ वः, तर पर्सनली थःगु चाहिँ मवः। हजुर। धाःबलय् छि चाहिँ दइ नि विशेष यानाः नेवाः बाजं स्यनाच्वनादिउ दु मला। थुकी चाहिँ गुलि तक बांलाक रेस्पोन्स वयाच्वंगु दु, गुलि तक आः दइ नि फिडब्याक चाहिँ गु कथं वयाच्वंगु दु? फिडब्याक ला आः तक नेगेटिभ रेस्पोन्स ला मवःनि। छकः चाहिँ वःगु खः नेगेटिभ रेस्पोन्स, व चाहिँ झी डाफा स्यनीबलय् चाहिँ झीसं नेवाः कल्चर अनुसार मिजंपिन्त जक स्यनेगु धाःगु नं छगू चलन दु नि सा, झीगु कल्चर अनुसार। जिं चाहिँ डाफा मिजं भन्दा नं मिसापिं यक्व दु झीगुली चाहिँ डाफा खँय् थाइपिं। अले आः झी गुप्त रूपय् थाइच्वन, क्वथाय् जुल झीगु सीमित। अले लास्ट टाइम झी गुना महिनालय् चाहिँ झी स्वयम्भू वनागु। अले चाहिँ निम्ह मिसात झीसं खँय् थाय्‌काः झी चाहिँ म्ये हाला वनागु अबलय् स्वयम्भूलय्। आः झी ला ओपन स्पेसय् वन नि सा अबलय्। अले अबलय् छुं छुं मनूपिनि चाहिँ नेगेटिभ फिडब्याक वःगु खः, तर व आफै शान्त जुल। अच्छा। गुकथं नेगेटिभ फिडब्याक धाःबलय् गुकथं पति फिडब्याक? मिसापिन्त थथे थाके बिल, थथे हे खः। अब वःगु खँ नं भचा ओल्ड जेनेरेसनपिनि हे वःगु खः। व जुयाः नं उलि फरक चाहिँ परे जुइ मखु। अच्छा। आः झी वय्‌कःया पहिला पहिला अयो खः जुइ मखु ला, तर थौंकन्हय् अयो चलन नं मरु नि सा। तान्त्रिक विधि ला थौंकन्हय् मरु, झीसं अयो माने नं मरु। व हे जुयाः म्युजिक is for everyone धाःगु थें खः। झी वनाच्वनागु दु, दक्व यानाच्वनागु दु, सय्‌काच्वनागु दु दक्वपिन्सं, छाय् रोक लगाये माल अयोलि। वय्, न्हापा न्हापा जूसा मिस्तय्‌सं इभन नासःद्यः नं भाय् मज्यू धाइ, उकथं धाइ नि सा, थौंकन्हय् ला बाजं थानाच्वंगु दु। अथे जुलि चाहिँ पहिलेपति जेनेरेसनपिन्सं ला थ्व याये मज्यू, व याये मज्यू धाइ ला, स्वाभाविक जुल। जितः थ्व इन्ट्रेस्टिङ चाहिँ छु जुल धाःसा, जितः पुजा याये मवः बांलाक। जितः नेवाः भाय् नं खँ ल्हाये मवः बांलाक। तर बांलाक खँ ल्हानाच्वनादिउ दु। आःयापति बांलाक मवः धकाः छिं नकतिनि गु धयादिल नि, व ला पटक्क मरु। ज्यू, मिक्स म्याक्स जू का। इङ्ग्लिस, नेपाली, नेवारी दक्व मिक्स म्याक्स जू का ज्यू चाहिँ। आः ज्यूलि चाहिँ पुजा याये मवः बांलाक, अले ज्यू चाहिँ नासःद्यः चाहिँ मोस्टली मिसापिन्सं हे पुजा याः। उकी आः छुं नं जू ला मरु, झन् बांलाक स्यनाच्वंगु दु मिसापिन्सं हे, इपिन्सं हे पुजा याः। उकी चाहिँ जि चाहिँ व विश्वास याये मखु सा। इपिन्सं थथे याये मज्यू, व याये मज्यू धाःगु चाहिँ। अथे आः छि गुलि नं बाजंत स्यनाच्वनादिउ दु, उकी मध्ये आः बाँसुरी नं जुल मला। उकी आः न्हापा न्हापा जूसा प्र्याक्टिस यायां जक स्यनीगु पति, अय् पति, पहिला बानी, अय् पति बानी जुल नि सा, स्वरलिपि धाःगु मरु, नोटेसन मरु नि सा। थौंकन्हय् नोटेसन वयाः चाहिँ छितः चाहिँ गुलि तक अःपुल, गथे गथे यानाः चाहिँ छि स्यना कयादी, गथे यानाः चाहिँ स्यनादी? नोटेसन वयाः ला यक्व हे अःपुल। फर्स्ट ला झीसं बिटया बारे नं सिल। नोटेसन दक्व बिट अनुसार च्वइ तइ। आः पहिला ला कविता च्वःथें च्वइ छु व लिपिपिं। अले व आः मनूपिन्सं व न्यनागु भरय् बजे यायेमाः। थौंकन्हय् ला दक्व बिट अनुसार च्वल। अले व चाहिँ लिपा लिपा जेनेरेसन तक नं ज्या वइ छु व चाहिँ। व हे जुयाः नं, व जुयाः चाहिँ यक्व हे अःपु दय् जि चाहिँ। थौंकन्हय् ला सफ्ट कपी नं तयेगु चलन वये धुंकल, दक्वपिन्सं PDF फाइलय् तयातःगु दु, दक्व बोलपिं। व जुल कि चाहिँ आः पहिला पहिला धाये मज्यू अथे धाइ नि सा, धिमेया बोल, खिंया बोल मेपिन्त न्यंके मज्यू अथे धाइ। आः थौंकन्हय् दक्व लिपिबद्ध जुइ धुंकल। दक्व PDF file, आः झी ला छु यानाच्वन, PDF फाइलय् तयाः सेयर यानाच्वनागु दु मेपिं नाप। गुलि मिले जू इपिं नाप, मिले जू कि मजू बोलपिं धकाः एनालाइज यानाच्वनागु दु। व जुल कि चाहिँ मेपिं नाप कनेक्सन नं बांलात। अले झीगु नलेज नं सेयरिङ जुल। लिपा तक नं बचे जुइ व बोल चाहिँ। व हे जुयाः व नयाँ व लिपिबद्ध जुयाः चाहिँ यक्व हे अःपु का झीत चाहिँ। अले छिं नं अथे दैनि छुं छित यःपति म्ये अय्‌पति स्वरलिपि दय्‌कादिया दु कि मरु? झीसं दय्‌का चाहिँ तया दु। फाइल तया, अले दाफा म्ये स्यनीबलय् झी व हे फाइल मचापिन्त बिया यानाच्वनागु दु। अच्छा। अले अथे स्वरलिपि चाहिँ गुलि तक थाकु, गुलि तक अःपु, गुकथं चाहिँ ति? थाकु चाहिँ धाये मखु चाहिँ अःपु। अले थाकु चाहिँ मरु। अले थ्व नोटेसन चाहिँ, नोटेसन ब्वनेगु चाहिँ मला गुलि तक दैनि इम्पोर्टेन्ट जू थ्व, झीसं गुलि नं बाजा थाइ नि, गुलि तक चाहिँ इम्पोर्टेन्ट थ्व नोटेसन ब्वनेगु चाहिँ? यक्व हे इम्पोर्टेन्ट दु, छाय्‌धाःसा नोटेसन हे मदुसा वं छु आधारं बाजा बजे? आः छगू जापानिज गेम दु नि, छम्हस्यां उयो न्हाय्‌पनय् धाइ, अले वं मेपिन्त धाइ, व एक्सन यायेबलय् फर्स्ट नं मेगु हे, लास्ट नं मेगु हे जुइ नि। हजुर। झीगु बाजा नं व हे खः, गुरुं नं जस्ट ओरली धाल, अले स्टुडेन्ट नं मेपिन्त स्यनीबलय् ओरली स्यनी, भचा चेन्ज ला जुइ हे जुइ नि अबलय् ला। तर लिपिबद्ध यायेबलय् ला इन्ट्याक्ट जुइ नि सा, व हे जक जुइच्वनी नि झीगु नाप न्ह्याबलें। व हे जुयाः नं पुलांगु बोलपिं चेन्ज जुल धायेगु खँ वइ नि। अथे जुयाः खः, आः ओरली जुल, ओरली जुइबलय् आः याद नं जुइ मखु, म्हुतुं छु वल व हे धायेगु जुल। आः झीसं च्वयातःबलय् ला व हे खः नि सा, प्रुफ हे दु नि सा, झीगु नाप थ्व हे खः धकाः। व हे जुयाः व चाहिँ सेफ साइड नं जुल धाये का जि चाहिँ। अच्छा। अले आः थ्व दैनि गुलिं गुलिं छगू हे म्ये जूसां नं मात्रा चेन्ज जुइ, मात्रा डिफरेन्ट जुइ नि सा, अले नापं आः व गुलि व लिपिबद्ध जुइबलय् नं गुलि दैनि सपोज आः धाये, सा सा जुइमाःथाय् सा रा, अथे जुइ सा दे, अथे जुयाच्वनी नि सा। व चाहिँ सपोज धाये, जि चाहिँ सपोज जक धाये। अथे चाहिँ छाय् जू जुइ, गथे यानाः चाहिँ व अथे चेन्ज जुइ? व आर्टिस्टया खँ खः, आः वं गय् यानाः हाली, आः जस्तै राजामती म्ये झीसं आः न्यनाच्वनागु दु। हजुर। व ला रिमिक्स भर्जन धायेमाल आः झीसं न्यनाच्वनागु। हजुर। आः ओरिजिनल राजामती झीगु श्रेष्ठ सरं हालादीगु पति, उखुन्हु इन्दिरा जोशी म्यामं नं हालादीगु खः। अबलय् व ओरिजिनल खः, तर राजामती ला व हे खः नि। तर मात्रा व चेन्ज जू खः। राजामती व फिल ला व हे खः नि मला। आः म्येया बलय् नं व हे खः। आः छम्हस्यां सा धाल, मेम्ह सा रे सा धाइ, तर सा ला सा हे खः नि। रे टच जुयाः जक साले हो। आः व म्युजिसियन नं चाहिँ व गय् यानाः काइ व खँ त जक धाये का व चाहिँ। व चाहिँ बिग इस्यु चाहिँ मखु मला, व दक्व हे थासय् अथे जुइ। हजुर। तर आः व म्युजिसियन नं चाहिँ गुकथं काइ धकाः जक खः। हजुर। अले आः थ्व नोटेसन ला इम्पोर्टेन्ट धकाः धयादिल मला। नापं आः व जुन व म्ये स्यनेत्यंगु खः, व म्येया पति लिरिक्स सीकेत चाहिँ व म्येया पति लिरिक्स कण्ठ यायेत चाहिँ, कण्ठ याये माः कि म्वाः? व चाहिँ माः धायेमाल। आः पहिला स्यनीबलय् नं कण्ठ हे यानाः स्यनेगु जुल। हजुर। लिपा झीसं आः सुर ताल बुझे जुल कि ला, आः म्ये न्यनाः आफै व नोट बने याये नं फइ। व च्वये माः धाउ नं मदु। आः सुर दक्व दिमागय् जुल कि ला झीसं आफै बजे याये नं फइ नि। आः पहिला झीगु बेसिक स्टेप हे व हे सुर पत्ता लगाये व हे खः नि झीसं ला। हजुर। व हे जुल। धाःबलय् नोटेसन नं झीसं कण्ठ यायेमाल, सय्‌केमाल, लिसें लिसें लिरिक्स नं गुकथं वनाच्वंगु दु धकाः व नं थुइकेमाः। हजुर। हजुर। अले आः छि थ्व म्युजिक ख्यलय् जुयाच्वनादीगु 5 वर्ष जुल धकाः धयादिल नि। थ्व दुने चाहिँ गुलि तक पर्फर्मेन्स लागि झायादिया? जिं ला आः खय्‌त ला छि फेसबुक स्वयेबलय् ला भयभरको दैनि भरिपूर्ण खने दु पर्फर्मेन्स मला। आः थौं थ्व प्रोग्राम पाखे धाःबलय् चाहिँ गुलि तक चाहिँ पर्फर्मेन्स निंतिं झायादिया? पर्फर्मेन्स ठीक ठीक हे धायेमाल। उलि यक्व नं मखु। आः गयो धायेमा, रिसेन्टली थ्व महिना छक जिं मेबी छ सात वटा पर्फर्मेन्स याना वैशाख महिना छक। ड्रम जात्रा जुल, इकोज इन the valley जुल, अथे अथे। पर्फर्मेन्स धायो, अथे खः। यक्व नं धाये मखु, कम नं धाये मखु, ठीक ठीक हे यानाच्वनागु दु। पर्फर्मेन्स चाहिँ झीगु यक्व फोक बाजाया हे जुइ। झी ट्रेडिसनल बाजाया हे वनाच्वनागु दु। अले थुके चाहिँ भचा भिन्न किसिमं यानाच्वनागु दु। ट्रेडिसनल धायेबलय् दक्व ट्रेडिसनल नं मखु कि, भचा भिन्न गिटार। फ्युजन। हजुर, फ्युजन धायेमाली, मतलब। फ्युजन नै धायेमाली। हजुर। धायेबलय् आधुनिक म्ये प्लस क्लासिकल म्ये पनि मिक्स धायेमाली खः। अथे धाये, हजुर। अच्छा। अले आः छि थ्व परफर्मेन्स निंतिं झायादिल धाल। लिसें आः थ्व कम्पिटिसन निंतिं अय्‌पति छु पार्टिसिपेट जुयादिल दु कि मरु? कम्पिटिसन निंतिं? हजुर। छु आः दनि छि आफै पार्टिसिपेट धाये या आः छि स्यनाच्वनादिउ पति गुलि नं मस्त दु, वय्‌कःपिन्त यंकेगु धाये, अथे यानाच्वनादिउ दु कि मरु? मस्तपिं चाहिँ मवःनि आः तक, जि चाहिँ लास्ट टाइम वनागु खः। अच्छा। जि चाहिँ कलाको मेला धाःगु छगू कम्पिटिसनय् वनागु खः। अबलय् चाहिँ लास्ट इयरय् खः। व चाहिँ सुशीला आर्ट्स एकेडेमीं अर्गनाइज याःगु जुल। अबलय् चाहिँ जिगु लास्ट कम्पिटिसन धाःगु हे व हे खः। अच्छा। अले गय् एक्सपिरियन्स छु जुल, छु सिरपाः चाहिँ छिं त्याकादिल, दिया? अबलय् चाहिँ जिगु एक्सपिरियन्स चाहिँ यक्व हे बांलाः, छाय्‌धाःसा जि जक खः अन नेवाः शैली नं वनागु, मेपिं दक्व वेस्टर्न ब्याले डान्स, ऱ्याप इपिं याःपिं मनू खः। अले लकिली अन चाहिँ छु जुइ धाःसा 100 जना कन्टेस्टेन्टपिं दु। अले उकी 50 जना क्वार्टर फाइनल, अले 25 सेमिफाइनल, अले टप 10 फाइनल, अले टप 10 हे विनर खः छु अबलय् चाहिँ। अबलय् फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड मदु कि टप 10 हे विनर खः। अले जि चाहिँ टप 10 हे लात। अले एक्सपिरियन्स चाहिँ बांलाः का। मेपिं मनूपिनिगु नं कला खने दत। छाय्‌धाःसा न्ह्याबलें थ्व नेवारी सोसाइटीया बाजा जक घुलमिल जूबलय् मेपिनिगु वनीबलय् इपिनिगु हे लेभल अनुसार नं झीसं क्रिएट यानाच्वने माःगु खनि म्युजिकपिं। आर्टिस्टपिं दु, इपिन्सं 3 मिनेटय् वइ बांलाःगु बांलाःगु आर्ट याः छु इपिन्सं नं। अले झीसं नं वइ अनुसार कम्पिटेटिभ सोच याना, झीसं नं वइ अनुसार परफर्म याना। लकिली झी टप 10 हे लात अबलय् नं। अच्छा। अले आः दनि थ्व छु धाःथें नं, इकोज इन the valley नं छि उखुन्हु पार्टिसिपेट जुयादिल धकाः धाल। थ्व चाहिँ एक्सपिरियन्स गथे जुल? जि स्वयेबलय् ला जितः ला तसकं न्ह्यइपुसे च्वना, मला जि छि भिडियो स्वयागु नाप। छितः चाहिँ गय् पति एक्सपिरियन्स जुल? आः धायेबलय् थ्व खँ जि खँ ल्हाये न्ह्यः छगू भिडियो सेयर याके छु ला? ज्यू। ओके, अनं लिपा चाहिँ जि हानं अले थ्व भिडियो सेयर याये धुंकाः चाहिँ हानं जि खँल्हाबल्हापाखे वने। ओके, आः थ्व इकोज इन the valley पति थ्व परफर्मेन्सया बारे छु कनादिसँ, गुकथं चाहिँ थ्व अवसर वल, गुकथं चाहिँ पार्टिसिपेट जुयादिया, थुकी भाग कयादिया, गथे जुल एक्सपिरियन्स, उकी बारे धयादिसँ। इकोज इन the valley experience चाहिँ यक्व हे बांलाः। जिगु आः तकया चाहिँ सबसे बांलाःगु पति व जिगु ग्रोइङ एक्सपिरियन्स चाहिँ इकोज इन the valley हे खः। थ्व प्रोग्राम न्ह्यः 6 महिना न्ह्यः झीगु चाहिँ प्लान जुइच्वंगु खः। उकी चाहिँ झी कीर्तिपुरया तःननी दाफा खलः नाप झी कोल्याब चाहिँ यानाच्वनागु जुल। अले अन चाहिँ झी 2 हप्ता रेसिडेन्सी नं च्वना, कीर्तिपुर हिलसाइड रिसोर्टय् च्वना झी चाहिँ। अले अन च्वना चाहिँ थ्व जुन म्ये झीसं यानागु दु नि, थ्व चाहिँ झीगु हे ओरिजिनल म्ये खः। व चाहिँ झीसं हे ओरिजिनली क्रिएट याना, झीगु मेन क्रेडिट चाहिँ झीसं चाहिँ पुष्पा दिदी, पुष्पा पलाञ्चोकी दिदी, वय्कलं कुतः हे थ्व म्ये याःगु खः। अले झीगु आशिष दाइ जुल, वय्कलं चाहिँ मेलोडीलय् याःगु जुल। जि पर्कुसनय् जुल, अले झीगु तःननीया मांपिन्सं, अजिपिन्सं चाहिँ अन ब्याकग्राउन्ड हालाच्वंगु दु मेपिं। अन एक्सपिरियन्स चाहिँ यक्व हे बांलाः, छाय् धाःसा जि थन काठमाडौंलय् यानाच्वनाबलय् चाहिँ मचापिनिगु जक सहभागी खः, आः झीगु अडल्टपिनिगु सहभागी मखु। अन चाहिँ, अन आकाशय् चाहिँ इपिनिगु मम्मी ड्याडी, अले दक्वपिं छगू होल जेनेरेसन हे वइगु छु स्यनेत। अय् व इन्भाइरोमेन्ट नं गयो बांलाः का। जि चाहिँ अय् इन्भाइरोमेन्टय् अनलकिली मजुल, तर अय् खने दुबलय् चाहिँ जि यक्व हे लकी खः थें नं च्वं। काठमाडौंया सिनारियोलय् अय् चाहिँ मखं जि यक्व, तर कीर्तिपुरया सिनारियोलय् चाहिँ जि अथे खन। अले इकोज इन the valley programme चाहिँ जितः पुष्पा पलाञ्चोकी दिदीनं हे इन्भाइट यानादीगु खः। उकी चाहिँ। हजुर। धायेबलय् ओभरअल एक्सपिरियन्स धायेबलय् चाहिँ न्ह्यइपुसे च्वना धायेमाली। यक्व हे न्ह्यइपुसे च्वना। अच्छा। अले आः थ्व भिडियोलय् स्वयाः चाहिँ छिगु चाहिँ भूमिका चाहिँ छु खः, थ्व छु बाजं थानादियागु खः, उकी बारे धयादिसँ। जि चाहिँ थ्व भिडियोलय् चाहिँ दाफा गिं थानाच्वनागु दु। झीसं चाहिँ थ्व चौतालय् यानाच्वनागु दु। चार मात्रालय् चाहिँ थुके यानाच्वनागु दु। हजुर। धायेबलय् थ्व बसन्तया म्ये धकाः झीसं सीकेमाल मला। बसन्तया म्ये। हजुर। अले दैनि, थ्व बसन्तया म्ये गुलि नं दु, झीगु पति बसन्तया म्ये धायेबलय् ऋतु म्ये गुलि नं दु मला। व चाहिँ झीसं चाहिँ गुकथं थाःसा चाहिँ न्ह्यइपुसे च्वनी मला, दैनि, गुकथं स्यने फइ, उकी बारे धयादिसँ। ट्रेडिसनली हिसाबं स्वयेगु खःसा चाहिँ छु ऋतु खः अबलय् व हे जक म्ये स्यनेमाःगु धाःगु नं चलन दु। बसन्त ऋतु, बसन्त जक स्यनेगु धाःगु चलन दु। थौंकन्हय् चाहिँ अथे नं स्यनाच्वंगु दु, दक्व हे मखु ला। अथे हे जुइमाः, आः व ऋतुबलय् स्यनाः नं व ज्या ला जुइ मखु। आः व अबलय् व ऋतु, व रागया चाहिँ छु बेसिस खः, व चाहिँ सीकेमाः। अच्छा। जुन चाहिँ आः थ्व नेवाः रागय् चाहिँ लोप हे जुइ नि ला। राग हाली धकाः हाली, तर व रागय् चाहिँ छु दु हे मस्यू। अथे जुइच्वंगु थन चाहिँ। स्यने चाहिँ माः, तर आः झीसं चाहिँ ट्रेडिसनली मखु कि मोडर्न वे नं चाहिँ अल्टरनेटिभ यानाः चाहिँ स्यनेमाः थें च्वं। अच्छा। अले आः थ्व इकोज इन the valley धाये या आः छुं छिं परफर्म यानादियागु, थौं तक गुलि नं परफर्म यानादियागु दु। अय् पति दैनि, अनएक्सपेक्टेड मोमेन्ट्स या धाये, ल्वःमंके मफुगु पति, अय् पति छुं मोमेन्ट्स त अय् छु दु? इकोज इन the valley हे छगू दु। इकोज इन the valley झीगु चिलानचोलय् छगू प्रोग्राम जूगु खः। अबलय् चाहिँ झी दक्व सुट यानाः सिधय्काः चाहिँ पुष्पा दिदीनं चाहिँ दक्व तःननी दाफा खलःया न्ह्यःने चाहिँ, अब व हे खः झीगु आः दक्व प्रोजेक्ट सिधत, आः झी थन चाहिँ झीगु रेसिडेन्सी नं सिधइ धकाः व छगू इमोसनल स्पिच ब्यूगु जुइ मखु ला। जि चाहिँ इमोसनल पर्सन ला मखु। अय्सा अबलय् चाहिँ जितः नं व दक्व याद वंगु छु। आः जि 2 हप्ता अन हे च्वनागु दु, व छगू इमोसनल कनेक्सन जुइ खनी मनूतय् नाप मखु ला। अबलय् जि चाहिँ अन च्वने मफुत छु, अले जि अन पिहां वना, मेथाय् च्वं वना। व चाहिँ जि गबलें नं लुमंकी मखु। लुमनी मखु जि चाहिँ, व चाहिँ गबलें नं। अले आः जिं नाप आः छिगु फेसबुक पाखें स्वये चाहिँ, दैनि फेसबुकय् छिगु पति स्वयेबलय् चाहिँ फोल्कमान्डु धाःगु पति, फोल्कमान्डु सोसाइटी धाःगु पति नं, छि उकी इन्भल्भ खः कि गथे खः छिगु पति, थःगु पति, दैनि मेम्बर, छिगु मेम्बर त खः कि गथे खः थ्व? फोल्कमान्डु सोसाइटी चाहिँ झीगु जि उकें चाहिँ यक्व हे जिगु नं लेभल अप जुल धाये। जि चाहिँ ग्रो जुइगु फोक वाइदेउ सोसाइटी नं खः। फोक वाइदेउ सोसाइटी चाहिँ जिमि दाइपिनिगु हे खः, ग्रुप चाहिँ। जि उके मेम्बर खः खास। जिगु नरेश प्रजापति दाइ जुल। वय्कःपिं चाहिँ क्रिएट याःगु पति जुल। व ग्रुप चाहिँ खास नयाँ आर्टिस्टपिन्त, अपकमिङ आर्टिस्टपिन्त चाहिँ प्रमोट याःगु ग्रुप खः व चाहिँ। आः चाहिँ झीसं चाहिँ झीझी मिले जुयाः चाहिँ सपोर्ट यानाः प्रोग्राम यानाच्वनागु दु। आः लिपाया झीगु प्लान चाहिँ नयाँ आर्टिस्टपिन्त चाहिँ प्लेटफर्म बिउ धकाः सोचे यानाच्वनागु दु। अले थ्व ग्रुप बाहेक नं छुं परफर्मेन्स निंतिं झायादी कि थ्व नं यक्व पति दइनि छि धयादिल न्हाचः म्युजिक उके नं classic plus modern music mix याना, फ्युजन याना, थ्व परफर्मेन्स निंतिं झायादी पति थ्व ग्रुप नं खः कि गथे खः? फोक वाइदेउ सोसाइटी चाहिँ पुरै फोक बाजा जक दु। अयो फ्युजन बाजा चाहिँ मदु। तर थ्व कथं चाहिँ झीसं मेगु हे किसिमं वनाच्वनागु दु का। मादल सोलो, खिं सोलो, अयो सेसन चाहिँ वनाच्वनागु दु। झीसं पोंगा सेसन धकाः नं यानागु खः, फोक वाइदेउ सोसाइटी नं हे। अयो किसिमं चाहिँ वनाच्वनागु दु झीसं यहाँ। हजुर। अले आः छिं बाजंत स्यनादीगु मध्ये आः दइनि छुं थ्व बाजं चाहिँ जि स्यने मास्ति वः, अयो पति आः धाये लोप जुइत्यंगु बाजं धाये या छुं दइनि नेवाः बाजं छुं स्यने मास्ति वः पति थ्व स्यने धाःसा चाहिँ जितः ज्यू धकाः धाइथें अयो छुं दु? छुं बाजंत? जितः? हजुर, हजुर। जितः तःगो धिमे चाहिँ यक्व स्यने यः। हजुर। तःगो धिमे, मू धिमे धाइ थन। तर जि छुं गुथि नाप संलग्न मजू कारण चाहिँ जि स्यने मिले मजू। हजुर। अब चाहिँ धायेबलय्, हजुर, थ्व धायेबलय् चाहिँ गुथिपाखें जक स्यने काये फइगु पति, अयो पति बाजं खः कि छु? अथे धायेमाली। आः झीसं चाहिँ विधिपूर्वक स्यनेगुसा चाहिँ गुथि हिसाबं वनेमाल। तर जिगु गुथिति चाहिँ आः बाजं मदु जूगुलिं चाहिँ जि चाहिँ अयो उके चाहिँ संलग्न जुइ पाये मजुल का, उके चाहिँ। आः छि आः विशेष नेवाः बाजं स्यनाच्वंगु दु, नापं स्यना बियाच्वंगु नं दु, दु मला। आः दुनि, आः थौंकन्हय् न्हाचः नं जिं न्ह्यथना कि आः थौंकन्हय् चाहिँ गिटार, पियानो, वेस्टर्न बाजंत चाहिँ यक्व सय्के मन दु धकाः धाइ मला। आः नेवाः बाजं चाहिँ अपाय्सकं चाहना हे याइ मखु स्यने कनेत मला। अयो पति आः जिं इभन मला, आः थःम्हस्यां स्यनातःगु दुसा नं, जिं थ्व बाजं स्यनातयागु दु, थ्व नेवाः बाजं स्यनातयागु धकाः धायेत नं, इभन लाज चाः थें जूसा, आः वेस्टर्न बाजं जूसा, ओ, जिं ड्रम स्यनातयागु दु, जि आम जि गिटारिस्ट धकाः धाइ नि सा। थुकिया कारण चाहिँ छु जुइ? छाय् चाहिँ थ्व नेवाः बाजं, सांस्कृतिक बाजं चाहिँ छाय् दइनि, अयो स्यने मास्ति मवः, छु कारण जुइ, छाय् जुइ? छु बिचाः? स्यने मास्ति मवः ला मखु, आः मनूपिनि सोचाइ नं खः। आः मनूपिन्सं आःया ल्याङ्ग्वेज अनुसार आः गिटार थानाः प्रोफाइल पिक्चर तल मखु ला व मनू नं। उइत आः झीसं स्वयेबलय् गयो कुल मनू, कस्तो कुल रहेछ यो धकाः तकपिन्सं सोचे याइ नि सा। आः व हे मनू नं दाफा बजे यानाः प्रोफाइल पिक्चर तःसा, बुढा रहेछ, भजनमा जान्छ। व जुल सा थौंकन्हय् मनूपिनि सेन्टिमेन्ट। आः झीसं दक्व वेस्टर्नाइज जुल, झी चाहिँ मेन धायेबलय् वेस्टर्नाइज हे जुल। अले थ्व कल्चरल एस्पेक्ट नं अथे हे जुल झीगु चाहिँ। बाजायु हेदायु हिसाब नं अथे हे जुल। वेस्टर्न बाजा थाःसा चाहिँ बांला, आः झीगु ट्रेडिसनल बाजा थाःसा चाहिँ ओल्ड फ्यासन। हजुर, आः थुइत चाहिँ व कथं सोचे याये मजुल कि जि नेवाः खः, जिगु ट्रेडिसन हे थ्व खः धकाः सोचे याये माल। प्लस झीत ब्याकआउट नं याः मनूपिं यक्व दु, छाय् धाःसा नेवाः जुयाः हे नेवाःपिन्त सपोर्ट यायेमाः, जि चाहिँ व धाये माल। आः झी नेवाः नेवाः बिचय् छ थ्व स्यने ज्यू, छ थ्व स्यने मज्यू धायेगु यक्व लं दु नि सा, व हे जुयाः नं मनूपिनिगु इन्ट्रेस्ट मदु थें जुइ। छाय् धाःसा मनूपिन्त फ्रिडम माः नि सा न्ह्यागु कथं नं। अब फ्रिडम नं मदु, अले बचे नं गय् याना यायेगु। पहिला फ्रिडम ले दयेमाः नि उके। व हे जुयाः नं थें छु। गिटार स्यनेत छुं विधिपूर्वक छुं याये म्वाः, युट्युबय् वनाः स्यंसां जिल। धिमे अय् ला अथे मजू। गुथि वनेमाल, हानं छु छु विधिपूर्वक यायेमाः वं, व हे जुयाः नं जुइ फइ। थुकियात झीसं प्रबन्धन यायेमाःसा थ्व झीगु पति गुलि नं सांस्कृतिक बाजंत दु, अझ धाये गुलि ला लोप जुइत्यंगु दु, मला थ्व बाजंत थुइत प्रबन्धन यायेत झीसं दैनिक अवेरनेस यायेत उकी निंतिं चाहिँ छु यायेमाः, विशेष यानाः चाहिँ छु यायेमाः थें च्वं छिगु बिचारय् चाहिँ? अवेरनेस धाउ झीसं याउ मखु कि झीगु प्यारेन्ट्सपिन्सं याउ खः। जितः मचाबलय् निसें धिमे स्यनेमाः धकाः कम्पलसरी याउ जूसा जिं मेपिन्त स्यनाच्वने हे म्वाःसा। पहिलानिसें मेपिं नाप व नलेज जुइ हे जुइ। आः मचाबलय् निसें इन्ट्रेस्ट हे छाय् स्यनेमाल अथे दु नि सा। जि काठमाडौं च्वने मखु, जि काठमाडौं सिनारियो बांलाक स्यू। भक्तपुरय् ला यक्व हे बांलाः थ्व कल्चरल एस्पेक्ट बारे, गुथि बारे। काठमाडौंलय् यक्व प्यारेन्ट्सपिनि डायलग चाहिँ बाजा थानाः धिबा वइ ला धाइगु नं दु। आः पहिला प्यारेन्ट्सपिनि सोच बदले जुइमाल, अले जक झी चिल्ड्रेन्सपिनि सोच बदले जुइ का। अच्छा। अले थुकिया निंतिं छिं नं याना वयाच्वनादीगु दु, मला थ्व धिमे कोर्स धकाः, बाँसुरी कोर्स धकाः। झीसं गिटारया पति कोर्स नाप पियानोया पति कोर्स ला झीसं गुलि खनाच्वंगु दइनि, गुलि अय् पति दइनि, अर्गनाइज याना वयाच्वंगु चाहिँ गुलि मनूतय्सं याना वयाच्वंगु चाहिँ गुलि खनिन्छ। थुकिया निंतिं चाहिँ झीसं नेवाः बाजाया निंतिं नं, नेवाः बाजा ग्वम्ह मनूत ला गुथि वने मवंपिं नं दइ, मला गुथि संलग्न मजूपिं नं दइ। इमिगु निंतिं चाहिँ छिं थें थ्व पति कोर्स यानाच्वनादी, अय् पति इम्पोर्टेन्ट जू कि मजू? अय् ला यक्व इम्पोर्टेन्ट जू, भ्यालु नं बढे जुइ झीसं याःबलय्। अले झी ट्रेडिसनल बाजालय् झीसं व्यवसाय थ्व खः झीगु नं। ट्रेडिसनल बाजा हे जुल। इपिन्त भचा उत्साहन नं जुइ धायेमाली। आः जि थ्व यानाच्वंगु मनूपिं चाहिँ यक्व मदु। मदु नं मखु, दु ला दु, तर यक्व मदु। आः वेस्टर्नय् चाहिँ स्टुडेन्टपिं नं यक्व दु नि सा। व हे जुयाः नं खः थें च्वं। आः थुके चाहिँ यक्व रुल्स दुनि नं भचा थाकु खः कि थें च्वं का। आः थबलय् बजे याये ज्यू, आः सिथि नखःनिसें बजे याये मज्यू धाइ गथा मुगः तक। आः अबलय् छु याउ? अय् जुइ, आः झीसं चाहिँ थ्व रुल माने मयाना। अच्छा, अच्छा। नेगेटिभ जुइ फइ, तर झीसं चाहिँ माने मयाना, अय् रुल चाहिँ। वहे जुयाः नं। अच्छा। ओके, जिगुपाखें नं न्ह्यसः त दनि, मखु ला, अथे आः थन छम्ह सर ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा सुदेश सर। ज्वजलपा। ज्वजलपा। झी थौं थन झायादीम्ह गेस्ट, मखु ला, अले सकसिनं चाहिँ ज्वजलपा। जिं न्हाचः चाहिँ न्यनाच्वना, मखु ला, ठ्याक्क खास थौं छुं न्ह्यसः दइ मखु ला धकाः ला च्वना, न्ह्यसः ला मखु। जिं छितः चाहिँ छगू मोटिभेट यायेगु हिसाबं ला मखु, अय्सां छगू जिं नं छगू चाहिँ सेयर याये मास्ति। नकतिनि चाहिँ खँ लं लं वं वं चाहिँ छु धाल धाःसा झी गेस्ट भाजुं, जितः चाहिँ थ्व दाबा बाजं थालि चाहिँ बुरापिं धाइ, अन वनाः चाहिँ धिमे या चाहिँ ड्रम सेट थायेबलय् चाहिँ झी चाहिँ वेस्टर्न ज्या चाहिँ जुइ। व चाहिँ पक्का नं जिं नं चाहिँ थ्व चाहिँ जिं अनुभव यानागु दु। छाय् धाःसा जि नं चाहिँ वान अफ the member, जि असं बाजं गुथिम्ह जि नं मेम्बर खः। उके लागि चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व गुंलाबलय् चाहिँ जिमिसं धाः बाजं थानावनी, गुंला बाजं थानावनी होला। अले व थानावनीबलय् चाहिँ जिमि एकदमै इमोसनल थानावनी, छु सिक्क न्हिपु सःकाः, न्ह्यःने ल्याम ल्याम बिचनी मला झ्याँ झ्याँ बाजं थानावनी, सः नं तसः जुइ, सिक्क इमोसन वइ मला। अले जिमित एकदम न्ह्याः नं न्ह्याः। अले वया चिं जिमि व गुथि नं चाहिँ जिमि चाहिँ कार्तिक लसे असनय् चाहिँ अन्नपूर्ण द्यः न्ह्यःने चाहिँ जुन दाबा बाजं थायेगु, खिं बाजं थायेगु, जि नं चाहिँ स्वयं जि खिं बाजं जि म्ये नं हाला, जि खिं बाजं चाहिँ थाये मसः मला। ताः नं थाना, अले जि व दाफा म्ये नं हाला। अले अन तुचुक्क फ्यनाच्वंबलय् जुनि भतिचा इमोसनल हे मवः छु जुनि, धाने बुराचा पव याना हालाच्वने माः मला भतिचा। अय् जुनि चाहिँ थौंम्ह गेस्ट भाजुत चाहिँ झी किजा जुइमाः मला, किजापिं जुइमाः। वय्कःपिन्त चाहिँ जिं छगू धाये, छगू पक्का नं दकलय् न्हापा ला चाहिँ झीसं चाहिँ थ्व सय्के माल। अले वया चाहिँ छु याना धकाः धाःसा करिब करिब चाहिँ जिमि असनय् बाजनय् ला चाहिँ धाः बाजं थाइपिं ला सिक्क ल्याय्म्ह ल्यासेपिं दु मला दत। अले व दाबा बाजं ला करिब करिब जिमि दिनाय् वने अवस्था जुल छु। अले अय् जुया, अले जिमिसं चाहिँ थुइका, थुइका, मखु ला, थुइका, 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 एकदमै झी हनेबहःपिं चाहिँ झी गुरुपिं, मखु ला, झी थकालिपिन्सं चाहिँ ल्याय्म्हपिन्त नं चाहिँ छुं मखुसां जिमि 15म्ह 20म्ह स्वयाः ला चाहिँ धाःगु खिं बाजं थाये सः का ला। अले उके नं जितः नं चाहिँ म्ये स्यना मला, जिं नं चाहिँ म्ये हाना वला। व चाहिँ फिलिङ चाहिँ मजू। गय् धाःसा झीसं याना वनीगु चाहिँ थ्व पचय् नं जुया वनी खनी का, दु नि। जिमित अय् चाहिँ फिलिङ चाहिँ मजू। छगू व खःसा चाहिँ झीसं चाहिँ थ्व न्हापा न्हापा थाये मज्यू, अय् मज्यू धइगु चिज चाहिँ प्र्याक्टिस चाहिँ याये ज्यू मला। अले न्हापा चाहिँ थाय् थ्वबलय् चाहिँ अबलय् तक थाय् मज्यू धयातःगु सरकारं धाःसा, अबलय् चाहिँ झी सिनाया जुइ, मखु ला, अले मेमे ज्या जुइबलय् चाहिँ याये मते धयातःगु जक खः। तर झीसं चाहिँ थाना चाहिँ स्यनी छुं मखु थें च्वं। अले मोस्ट इम्पोर्टेन्ट जिं छु धाये मास्ति वः धाःसा, गथे नकतिनि न्हाचः धाल जितः नेवाः भाय् बांलाक ल्हाये मवः। जिं प्र्याक्टिस याना धयादिल मखु ला। दकलय् झी म्हसीका धइगु चाहिँ नेवाः भाय् खः। नेवाः भाय् त्वःतादी मते, धेंधें रैंची न्ह्याम्हस्यां थाये फइ, खिं बाजं न्ह्याम्हस्यां थाये फइ, मखु ला, गिटार नं न्ह्याम्हस्यां थाये फइ, तमल दक्वस्यां थाये फइ, मखु ला। तर झीगु भाय् मन्त धाःसा झी धेंधें थाना ला झीगु ला पहिचान ला दइ मखु, झीगु आइडेन्टिटी ला दइ मखु, मखु ला। धेंधें न्ह्याम्हस्यां थाःसां सुराय्‌सां का नेवाः नं थें च्वंक धेंधें ला थाः धाइ। तर भाय् मन्त धाःसा नेवाः थें, नेवाः खःसां नं भाय् मन्त कि चाहिँ जू नि। छिगु भाय् ला बांलाः जिं न्यना मखु ला। अझ चाहिँ छिं चाहिँ थुकियात कन्टिन्यू यानादिसँ। छि मसला दी म्वाः, जिं नं चाहिँ छम्ह, जिं धाइ नि, जिं नं न्हापा जिं अनुभव कने धुन। जिं नं न्हापा खिं बाजनय् चाहिँ च्वने जितः मछाः। थौंकन्हय् जितः चाहिँ मछाः धइगु चाहिँ मजू। आः जिं हाय् बाजं नं थाना, नाखिं बाजं नं थाना, मखु ला। दापालय् चाहिँ जिं म्ये नं हाले जू नि। Thank you very much. छि चाहिँ थुकियात कन्टिन्यू यानादिसँ। थुलि धाये, सुभाय्। Thank you. अच्छा, यक्व यक्व सुभाय् सुदेश सर। अथे आः द्वारिकाजुं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, ज्वजलपा सर, न्ह्यसः तयादीत इनाप। ज्वजलपा नि, अथे नितुं चाहिँ ज्वजलपा, नितिकितं ज्वजलपा। जि म्युजिसियन ला मखु, तर नकतिनि चाहिँ व त्यनादीगु खः। जिं न्यनेत्यंगु छु धाःसा, आकनं छिं चाहिँ व मिक्सर चाहिँ ज्या छ्यला ज्या कि मज्या, मतलब छगू अले छाय्‌धाःसा न्हाचःयागुलिं चाहिँ मिक्सर चाहिँ मरु पति, अथे सी दु का व म्युजिक दु नि। गिटारया नं भचा टोन अलगै लानाच्वन, नोट अलगै लानाच्वन, बाँसुरीया नं अलगै लानाच्वन। जिबलय् चाहिँ नि, थौंकन्हय् धाइबलय् धाःबलय् चाहिँ नि, म्युजिसियन व म्ये हालीपिं स्वयाः नं चाहिँ नि म्युजिक इन्जिनियर धाइ नि, मिक्सर चलाइपिन्त। हजुर। छाय्‌धाःसा थौंकन्हय् स्किल ला आपाः यानाः वं क्यनीगु नि। छु सः गुलि तक तयेगु धइगु होला। इन्जिनियर धाइपिन्त वास्तवय् चाहिँ नि। ओके, व चाहिँ नि छ्यला ज्या कि मयाना होला, छगू व जुल। अले आः छिं चाहिँ नि थ्व फुक्क बाजा, नोट चाहिँ छु चाहिँ नि थ्व, आः थ्व वेस्टर्न चाहिँ नि नोट खः ला कि, झीया चाहिँ नि नेपाल भाषा छुं चाहिँ नि, संगीतया चाहिँ नि छुं सःया चाहिँ नि चिं दु ला कि मरु। तर जिं मचाबलय् चाहिँ नि सा रे ग धकाः चाहिँ नि अय् ला खः, तर जिं डिटेलय् मस्यू मखु ला। अब ला सुंगु चाहिँ नि मध्यम, अनि छु घोर व नि तिसः धाइ नि मला, प्रबल मखु। अय् फुक्क मिले यानाः मा संगीतया चाहिँ नि उत्पादन जुइ ला उकिं खः नि खला, ला। अय् या चाहिँ नि जिं सीके त्यनागु चाहिँ छु धाःसा, छिं चाहिँ नि गय् किसिमं चाहिँ नि सिस्टम चाहिँ नि अपनाइ यानादिया, व न्यने त्यनागु। थ्व झीगु नोटेसन सिस्टम बारे चाहिँ झीसं चाहिँ स्टाफ नोटेसन मखु कि, झीगु देवनागरी भाषालय् यानाच्वनागु दु। झीसं चाहिँ भातखण्डे सिस्टम युज यानाच्वनागु दु। भातखण्डे सिस्टम झीगु इन्डियन नोटेसन सिस्टम, व हे युज यानाच्वनागु दु झीसं आः तक हे। ए, बांलाःगु खः। आम त थाय् बाबु खः का, आम चाहिँ नि। हजुर। व चाहिँ, व याःबलय् चाहिँ मचापिन्सं थु, याकनं नं थु, व हे जुयाः हे भातखण्डे सिस्टम चाहिँ युज यानाच्वनागु दु झीसं चाहिँ। हजुर, हजुर। अले छिसं न्हाचः मिक्सरया ज्या धाइबलय् चाहिँ, न्हाचः मिक्सर चाहिँ युज याइपिं चाहिँ अन झीगु अर्गनाइजर्स टिमं नं वःगु खः, अबलय् चाहिँ। झीसं चाहिँ उके मयाना, अर्गनाइजर्स टिमं हे याःगु खः अबलय् चाहिँ। हजुर। जस्तै चाहिँ न्हाचःयागुलिं भचा कमजोरी खनादु नि। झीसं चाहिँ नि न्ह्यब्वयागु चाहिँ नि हरेक चाहिँ नि म्युजिक पिस त दु नि। हजुर। थौंकन्हय् मनूतय् टेस्ट ला यक्व पाय्‌धुंकल नि, हला? यक्व हे पाय्‌धुंकल। धायेमाल धाःसा 360 डिग्री पाय्‌धुंकल धाःसां जिं ला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झी चाहिँ नि झीगु थः म्ये धकाः चाहिँ नेपाल भाषा चाहिँ नि म्ये, हला, नेपाल भाषा हो नि ला। पिहां वःगु चाहिँ छुं नं चिज चाहिँ थ्व चाहिँ टेक्निकल चाहिँ नि कमजोरी जुयाः सः चाहिँ दु नि। विभिन्न सः, विभिन्न चाहिँ सः वइगु चाहिँ नि, व चिज चाहिँ नि झीसं फकिबलय् चाहिँ नि कम यायेमाल, छाय्‌धाःसा चाहिँ नि अथे नं पपुलेसन हे चाहिँ कम जूगु पाखें वइगु चिजयात चाहिँ नि झीसं युट्युबय् तयेबलय् चाहिँ नि ताकि मनूतय्‌सं चाहिँ नि व मने बिक्री जुइमा, वनेमा, हजुर। आपाः चिज दयेमा, हला, व चिज झीसं बिचाः यायेमाः धइगु। जिगु सुझाव। हजुर। यक्व यक्व सुभाय् नि। झीगु चाहिँ नि दँय्‌त चाहिँ तसकं च्वछाये बहःगु खः ला। थ्व यङ जेनेरेसन जुयाः थ्व पतिलय् चाहिँ ध्यान वंगु धइगु ला, मन वंगु धइगु तसकं च्वछाये बहःगु खः का। यक्व यक्व चाहिँ नि सुभाय् नि। हस्। ओके। यक्व यक्व सुभाय् द्वारिका सर। अथे देव जु नं लालानादीगु दु, वय्‌कःयात नं न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा देव सर। ज्वजलपा, thank you. अले दक्वसितं ज्वजलपा। थ्व नकतिनि छिं त जि भचा लेट दुहां वया, सरी। मेगु मिटिङय् भचा इन्भल्भ जुइमाःगुलिं। न्हाचः छिं थ्व बाजं थाय् मज्यू धइगु छगू खँ ल्हानादिल। व गुबलय् सिथि नखः सिधल कि बाजं थाय् मज्यू धइगु। खय्‌त ला जिं नं पहिला नं न्यनातयागु खः, तर थ्व थाय् मज्यू धायेगु टाइमय् चाहिँ मथायेगु हे बांलाः थें च्वं। थुके चाहिँ तान्त्रिक रिजनत नं दुगु कारण जूगुलिं गुलिं गुलिं मनूतय्‌त चाहिँ थ्व मानसिक प्रब्लम जुइगुपट्टि चाहिँ, छगू चाहिँ मेन्टली छुं प्रब्लम जुइ धइगु चाहिँ जिं जिगु बाज्याया तरफं न्यनागु जूगुलिं, जिगु बाज्या नं चाहिँ बाजंयागुपट्टि छम्ह मास्टर खः। अले व जूगु कारणं छितः थ्व इन्फर्मेसन जक ब्यूगु खः। झीसं गुलि नं झी पुलांगुपट्टि रीतिरिवाज खः, एन्सियन्ट रीतिरिवाज खः, वइत कायम यानाः चाहिँ झीसं यात धाल धाःसा झी कमिङ जेनेरेसनयात नं यक्व बांलाइगु चिज दु। उके चाहिँ भतिचा व थाय् मज्यू धाःगु टाइमयागुपट्टि विषयलय् रिसर्च भचा याये दुसा उके चाहिँ एक्स्ट्रा इन्फर्मेसन पावे जुइ धइगु जिं चाहिँ सोचाइ का। विदाउट डिटेल रिसर्च, खालि साधारण किसिमं धाल कि व हे हिसाबं चाहिँ कल्चरली कन्टिन्यू जुयावने जूगुलिं झीसं फयांफक्व चाहिँ एन्सियन्ट खँयात चाहिँ पुरा रिसर्च याये धुंकाः तिनि झीसं थ्व हे यायेमाः धइगु चाहिँ चिजं चाहिँ सल्लाह दय्‌का वन धाल धाःसा भचा बांलाइ थें च्वं का। उकिया चाहिँ रिजन दइ सायद, जिं चाहिँ अपाय्‌सकं डिटेलली जिं बाज्याके ला मन्यना। तर व छुं कारण दुगुलिं हे धाःगु खः। अले न्हापा चाहिँ जि चाहिँ छेँय् बाजं यक्व दु, जि चाहिँ चकचके एकदम मचाबलय्। अले 12 बजे लिपा नं छुं बाजं थाय् मज्यू धइगु खँ न्यनागु का जिं। अले जिं थाः वनीबलय् चाहिँ जिं चाहिँ बाज्यां चाहिँ ए थ्व टाइमय् थाय् मज्यू धइगु चाहिँ धाइ का। अले अय्‌जूगुलिं चाहिँ सर्टन टाइम आफ्टर 12 गुलि बजे तक नं थाय् मज्यू धइगु चाहिँ खँ न्यनागु का जिं। अय्‌जूगुलिं छगू चाहिँ झी नासः द्यःयागु विषयलय् झीसं अपाय्‌सकं डिटेलली मस्यूगु कारणं ला छगू चाहिँ रिसर्च टिम दय्‌काः चाहिँ उके डिटेल धाल कि चाहिँ झीत अःपुइ धइगु चाहिँ जिं सोचाइ का। अले फर्दर चाहिँ आः छिं धयादिसँ, छु खः, खास जि चाहिँ लेट जूगुलिं जिं अपाय्‌सकं न्यने मखन। जिं चाहिँ माइक बन्द याना, continually over to you, Nitu and Nitik. All right, thank you. Thank you. जि चाहिँ थ्व बारे चाहिँ जिमि गुरुनं चाहिँ जितः छु धयादिउ धाःसा, झीगु सिथि नखःनिसें कथामुखया टाइम बिचलय् ला असार महिनालय् वा यक्व वइ नि सा। अले पहिला पहिला चाहिँ आः झी नेवाःपिन्सं चाहिँ हार्भेस्ट हे याये मवःनि छु, झी खेतय् मवःनि, न्ह्याबलें बाजा जक बजे यानाच्वनेगु। अथे जुल खनी छु पहिला पहिला जिं न्यनागु हिसाबं चाहिँ। अले अथे जूबलय् ला आः झीगु क्रप्सपिं ला ग्रो उत्पन्न मजुल नि सा। अथे मजुयाः चाहिँ अबलय् चाहिँ आः मनूपिन्सं अथे ख्याउ नं धाइ छु। थ्व महिना चाहिँ आः वा वयेगु सिजनय् चाहिँ झी खेतय् ज्या याये माःनि, बाजासिजा थाय् मज्यू धकाः नं धाउ धकाः नं धाइ मला मनूपिन्सं। आः थुके बारे आः व च्वयातःगु नं मदु, व हे जुयाः ओरल्ली दक्व खँ वइच्वंगु खः। आः जिगु गुरुनं धाःगु अनुसार पहिला खेत दुबलय् ला ठीक हे खः, जायज हे खः, आः खेत नं मदु, झी छाय् माने यायेगु धाःगु नं खँ दु। व हे जुयाः नं खः। तर आः तान्त्रिक विधि नं खँ ला दइ जुइ थुकेया चाहिँ। तर उकेया चाहिँ झीत नं बांलाक इन्फर्मेसन मजूगु कारणं चाहिँ थुके नं आः झीसं चाहिँ छुं नं अय् मकया। Thank you. Okay, thank you, sir. चाहिँ देव मर्दनज्यूं नं चाहिँ खँ जिं हानं छकू धाये नि सा। झी चाहिँ छु सामाजिक थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू धइगु हरेक अथेंलय् व अन्धविश्वासया खँ स्वयाः नं चाहिँ व्यावहारिक पक्ष चाहिँ दु। जस्तै चाहिँ अब सिनाज्याया सिजनय् छुं चिज याये मते धाःगु खँ पक्का नं चाहिँ मनूतय्सं चाहिँ ज्या वने फयेमा, मखु ला। इन्टरटेनमेन्ट यायेगुलिं चाहिँ मजुसे ज्या वने फयेमा धइगु, अय् व्यावहारिक पक्ष यक्व दु का। हला। इतिहासय् नं स्वल धाःसा चाहिँ नि आः थौंकन्हय् सीतु चाहिँ नि छु न्हापा थ्व याये मज्यू, व याये मज्यू धाःगु चाहिँ नि फुक्क कारण चाहिँ नि झीगु समाजय् चाहिँ नि उबलय् चलन चल्ति वइच्वंगु समाजय् चाहिँ नि व चिजयात हानि मजुइगु किसिमं धयातःगु जूगु खः। अले व ख्याःखी वइ थ्व धाःबलय् चाहिँ नि म्युजिकय् ला छु राक्षस पिकाः म्युजिक नं दु, वया बाजां मखु ला। हला? व दु नि होला। अब भूत प्रेत पिकायेगु चाहिँ नि ला सः नं पिकाये फु नि। सः नं। अके बाजाया चाहिँ नि निखे निगू पक्ष नं दु। तर खास ला वया खः कि चाहिँ नि झीत चाहिँ नि व्यावहारिक पक्षया चाहिँ नि बिचाः याना स्वल धाःसा चाहिँ नि कारण चाहिँ नि दइ खनी का। ज्वजलपा हानं सुभाय्। Thank you. सुभाय् सर। नकतिनि सरपिन्सं न्ह्यथनादिल थें, जिं नं छगू चाहिँ दैनि माइथ प्लस फ्याक्ट न्यनागु चाहिँ, बहनी लुसि जाये मज्यू धकाः धाइ मला। बहनी लुसि जाये मज्यू, फ्याक्ट चाहिँ छु धाःसा झस्याक वनी धकाः बहनी खिउँ, उबलय् ला मत दइ मखु नि सा, तुक्चा मत दइलि, अले झस्याक वनी धकाः चाहिँ झीसं मत अथे जूलि चाहिँ लुसि जाये मज्यू धकाः धाइ। तर आः थौंकन्हय् चाहिँ इमिसं, मनूतय्सं मला, बाजं थायेबलय् जुइमा, न्ह्याबलें जुइमा मला। रिजन नि मतलब याइ मखु, थाये मज्यू धाःगु चाहिँ जक सोचे, वय् थाये मज्यू धाःगु दु जितः धकाः जक सोचे, तर छाय् थाये मज्यू रिजन ला दइ नि सा, एभ्री दैनि फ्याक्ट जुइमा, माइथ जुइमा, छगू रिजन ला दइ नि छाय् जुइ मज्यू, याये मज्यू धाःगु। इभन मेगु नं माइथ दु कि बहनी बपुइ मज्यू धकाः धाइ नि सा। खय्त ला छुं इम्पोर्टेन्ट सामान त तनि, मिसप्लेस जुइ धकाः ला बपुइ मज्यू धाःगु खः नि सा। तर बपुइ मज्यू धाःगु जक स्यू, तर छाय् धाःगु चाहिँ इमिसं चाहिँ मनूतय्सं चाहिँ रिजन चाहिँ उकी बिहाइन्ड the reason चाहिँ मस्यू धकाः धायेमाः कि। अब व चाहिँ झीसं सोचे यायेमाः। छाय् धाःगु जुइ धकाः न्यने कने यायेमाल, अथे चाहिँ हानं देव सर लालन, हजुर सर। It's so funny that you brought that up. व लुसि चाये मज्यू धाःगु पति। इभन दो जि थन आः नं अमेरिका जुयाः नं, I still don't cut my nails at night. जि चाहिँ आः नं मचाना, अले बपुइगु नं सुथय् थ्व, अझ नं जि अमेरिका च्वनाः नं certain rules I am still following from my grandpa. So it's so funny that you brought it about the nail. जि चाहिँ बहनी जुल कि अक्क चायेत्यन कि व ठ्याक्क लुमनी, अले जि चाहिँ मचाना का, न्हिनय् हे चायेगु का। अले अय्जूगुलिं थ्व, whatever the culture that we have brought from the past is going to follow everybody, whether we like it or not. द चाहिँ अथे जू मला। थन चाहिँ अमेरिका च्वनाः नं जि चाहिँ अथे फलो जुयाच्वंगु जू नि। छगू अचम्म जुयाच्वन का द थःम्हं तुं। आः छं नकतिनि नितुं खँ पिकाःगुलिं जि एकदम खुसी जुल का। Thank you. By. झीगु फुक्क अथे, झीगु फुक्क सामाजिक अथे खँ दु। सामाजिक अथे ला माला स्वल धाःसा यक्व कारण त भेटे जू। लुसि चाये मज्यू धाःगु। लुसि चानी अथे जुल धाःसा त ऋण लगे जुइ धइगु, अय् तक नं न्यनातःगु दु का। खः नि। नेपालया चाहिँ नि छेँया अवस्था गय् च्वं, झीगु गांया अवस्था गय् च्वं, झी शहरया। आः 12 बजे लिपा चाहिँ नि छाय् बाजा थाये मज्यू धाःगु ले छाय्? छिमेकीत चाहिँ नि द्यने फइ मखु। व जि अथे हे सीदु खँ। छाय् छेँ चाहिँ एकदम छपु चाःगु मखु ला। चिचिखागु छेँ एकदम पुचः चाः। अले हानं साँझय् बपुइ मज्यू धाःगु नं कारण वया खः। छुं तन तुन लासा चाहिँ नि मखु ला, खिउँबलय् गन लाइ, गन लाइ, कारण वया खः। अले लुसि चाये मज्यू धाःगु नं खँ वया खः, मेन ला चाहिँ नि। खः, वला चाहिँ बहनी लुसि चाये मज्यू चाहिँ नि। छुं गन गन लात धाःसा चाहिँ नि, लुसि चानी गन बँय् लात धाःसा ऋण लगे जुइगु सम्भावना दु धकाः। अच्छा। हजुर, हजुर, सुभाय् सर। ओके, आः जि हानं खँल्हाबल्हा पाखे वने, तर टाइम अन्त्य अन्त्य ला थ्यनेधुंकूगु दु। अन्त्य लास्ट न्ह्यसः चाहिँ छिं न्हाचः न्ह्यथनादिल, पुलां पुलांपति दैनि, पुलां धाये नं, छिं न्हाचः न्ह्यथनादिल चाहिँ ज्यापु बाजं नाप दैनि नायः बाजं धकाः थें वर्गीकरण यानातःगु दइ मला थ्व बाजंतय्त न्हापा न्हापा चाहिँ। हजुर, थुकिया कारणं चाहिँ थौं तक नं दैनि, मनूतय्सं चाहिँ छुं बाजं स्यने मदःसां, थ्व ज्यापु बाजं खः या थ्व छुं बाजं खः धकाः धाइ मला। अले अथे जुलिं चाहिँ स्यने मन दुसां नं स्यनाच्वंगु दइ मखु छु। थुकियात, थुकी गुकी कारणं चाहिँ गुलि बाजं ला लोप हे जुयावने धुंकल, गुलि बाजं ला मनूतय्सं म्ह हे मसी धुंकल मला। गय् यानाः स्यनी धकाः स्यनीपिं, इभन स्यनीपिं गुरुपिं हे मरु धकाः धाःसां जिल कम धायेमाल का। यक्व चाहिँ मरु, दु कम धकाः धायेमाल। मला गुकिया कारण चाहिँ आः स्यं वनीपिं मन्त कि ला अवश्य नं व ला लोप हे जुइ जुल मला। झीसं थ्व बाजं न्हापा न्यनागु खः, न्हापा खनागु खः जक जुल मला। आः थुकिया कारण चाहिँ छु खः, थुकियात आः झीसं चाहिँ गथे यानाः थुइत चाहिँ प्रबन्धन यायेमाली, गथे यानाः चाहिँ झीसं थुइत, गथे यानाः चाहिँ झीसं प्रमोसन यायेमाली, गुकथं यायेमाली थें च्वं छिगु विचारय् चाहिँ? थुके नं दुईटा साइड दु, छगू चाहिँ झी बाजात छगू सुकी प्रे तयाः लिपा तक लङ लास्टिङ हिसाबं तयेत छगू दत सफ्ट कपी याना। अले छगू छु साइड दु धाःसा छुं छुं बाजा चाहिँ रेयर जू हे बांलाः। आः थौंकन्हय् हिसाबय् स्यू खःसा चाहिँ आः झीगु चिगु धिमे, यलपो धिमे धाइ झी येँ। व धिमे चाहिँ यक्व हे जुइगु छु, दक्वपिन्सं थाइ, व कमन धिमे जुइगु, छगू पोजिटिभ साइड नं खः व जूपति, तर मिसयुज जुल छु व धिमेया चाहिँ। ड्रम बिट अयो अयो यक्व हे अथे जक यानाच्वंगु दु। व मिसयुज जू कारणं चाहिँ छुं छुं धिमे जस्तो तःगु धिमे जुल, व तःगु धिमे जिं नं मस्यनानि, आः तक जिगु इच्छा हे खः व स्यनेगु चाहिँ, मला गुथि आः संलग्न मजुया। आः अयो बाजं चाहिँ व तान्त्रिक विधि नं वं जू जुनि, झीत तान्त्रिक विधिया बारे छुं नं मस्यू, व हे जुया झी अयोलि ल्हाः नं बरु तये मखु। अले अयो जुल कि चाहिँ व भचा रेयर जुल छु, व उके भ्यालु हे मेगु जुइ का। थौंकन्हय् आः झी चिगु धिमे स्वया, तःगु धिमे व स्वयेबलय् व छगू लेभल अफ अट्र्याक्सन हे मेगु जुइ छु तःगु धिमेया। आः झीसं आः व वर्गीकरण यात पहिला, ज्यापुपिन्सं थ्व बाजा न्यायेपिन्सं थाय् धकाः न्यायेकी धाल, अथे धकाः वर्गीकरण यात। व याःगु ठीक जू, तर झीसं डिस्क्रिमिनेसनया रूपमा चाहिँ वने मजिल। व हे खँय् चाहिँ थौंकन्हय् पहिला हे खँ कयाः डिस्क्रिमिनेसन यानाच्वन दइ मला। लकिली जिगु प्यारेन्ट्स चाहिँ अथे जितः चाहिँ गबलें नं मयाकू। झीगुलि चाहिँ दक्व कास्टयापिं दु। अयोलि चाहिँ झीसं चाहिँ छुं छुं बाजा आः झीत जुन जुन बाजा झीसं याये फइ, अलाउड दु, व बाजा चाहिँ झीसं दक्व भिडियो इन्स्क्रिप्सन याना दक्व तया, भिडियोपिं नं दक्व याना तःसा चाहिँ लिपा तक व बाजा चाहिँ बचे जुइ धकाः झीसं धाये फइ का अबले चाहिँ। हजुर, ओके, आः झी थौंया थ्व ज्याझ्वः अन्त्य अन्त्य थ्यने धुंकूगु दु। अन्त्यय् आः थौंया थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त फेसबुक पाखें स्वयाच्वनादीगु दु, नापं जुम पाखें नं स्वयाच्वनादीगु दु। वय्कःपिन्त चाहिँ छुं मेसेज बियादी, छुं पाखें छुं धाये मास्ति वःपति छुं धाःसा धयादीत इनाप याना। आः जि धायेगु चाहिँ सकसिपिं चाहिँ आः नेपाल भाषां हे खँ ल्हानादिसँ, नेपाल भाषां हे। आः जिं नं कुतः यानाच्वनागु दु, जितः यक्व चाहिँ मवः। जि ट्राई चाहिँ यानाच्वनागु दु, जिगु थेना हे मिक्सअप, जि ट्राई यानाच्वनागु दु धाःगु थें जुल। छिपिन्सं नं यक्वपिन्सं सय्कादिसँ। आः झीगु क्याम्पेन नं जुइच्वंगु दु नि, नेपाल भाषा क्याम्पेन अयो यक्व हे जुइच्वंगु दु, लिपि स्यनेगु, रञ्जना लिपि। अयोलि चाहिँ एट्र्याक्ट यानाः छिपिं नं स्यनादिसँ। अले नो हु you are, व हे धाये चाहिँ झी नेवाः खः, झी नेवाः जुयाः छु यायेमाः, व चाहिँ सीकेमाल। व चाहिँ आः रेस्पोन्सिबिलिटी खः, कर मखु कि, थःथःम्हेसिं सीकेमाल। Don't be late धाये, थौं झी लेट हे जुइगु, यक्व हे लेट जुइगु, बट not to late. व हे जुयाः दक्वपिं चाहिँ बी रेस्पोन्सिबल धाये चाहिँ। हजुर। ओके। थौंया थ्व ज्याझ्वलय् झायादिल, यक्व यक्व सुभाय् दु। थौंया थ्व ज्याझ्वःयात ई बियादिल, उकिया निंतिं नं हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। ओके। आः थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं वाद्यवादक भाजु नितिक डंगोलजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा, अथे हे कन्हय् ज्याझ्वःपाखें झीसं आर्टिस्ट भाजु कृष्ण गोपाल श्रेष्ठजु नाप खँल्हाबल्हा याःगु जुइ धासें थौंया थ्व ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बाया वनाच्वना। छिकपिनिगु थौंया दिं, थौंया ई भिं जुइमा, मंगल जुइमा, जय मांभाय्, सुभाय्। बाय। सुभाय् का। नितु।